हमारे चंदा नाईक कास्तकार मनकी आज शेर मेळो जमाताणी आज उंदुर परिवार हमारी भोपा नाईक न तीन बेटा, हमारे परवीन महाराज के पांच बेटा, तीन बेटी, एक भेन। लार जाधव परिवार में हमारे भेनोई भी चले गए, बाई भी चले गए। दुखेर पारावार छेनी। सणोसणी आची कराव विचार, त्रावतो भवसिंधु पार। आज खरवा जगेर माई चालरी कोनी। खरो केरे कोनी, खरो खारे कोनी, खरो रेरे कोनी, खरो बोलरे कोनी। करताणी भजन म्हणजे नाना रंगे वेगो। भजन म्हणजे काई जे बहानू रात निकळेनी, काईतरी आचे महाराजेन बलावा, रात निकळच। आचो म्हणजे काई आचो, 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 आचो केन कच। सच इतना तप नहीं, झूठ इतना पाप नहीं, पाम्पलेट पर दिटो मा महाराजेर जाहीर छ नाम। की काई महाराजेर नाम फायदा करेर। पाम्पलेट महाराज धोको दिनो जेर नाम। अनिल मारे माई गाजो हुयो समाजेर माई नंगारा वाजो हुयो आज फसाना को। इस्तांटे आशान कोतांटे भयम। आवचू केताणी आज आये कोनी को तो कवडी वात धोकेर छ। जेर सारू म कूचू कडेरोज घरे लारे धतुरो काम दस पण कोनी काई वळकी आळो चावच। करताणी प्यारो सजनो ज्यादा काई बोलावे लोभ असावा। करताणी आज बेटे मार माय बाप सेम कोटी कोटी प्रणाम करूचू। काई टाइम 20 मिनिट दिने, 20 मिनिट माई काई कार्यक्रम वच। तो 15 मिनिट कार्यक्रम करियो मारे भजन मा। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्ही सर्व लोका। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेवे नमः। सेवालाल महाराज की। पवनसुत हनुमान की। रामचंद्र भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की। बोलो रे भाई, आज की अति आनंद की जय। ओ गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला। गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला। वा वा वा। गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला। गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला। हा, देवकीनंदन गोपाला। देवकीनंदन गोपाला। ओ हो हो हो। भजन। भजनेर सारांश भजन म्हणजे केन कच, भजन म्हणजे भजन कर चा भोजन कर। भोजन किदे तो भूक धासच, भजन किदे तो आत्मान चिरकाळ शांती मळच। अतरी नामेर माई ताकती विचित्र प्यारो सजनो बरका बरकार केगे। याच साठी केलावट आस। शेवटचा दिवस तो गोडा असा। गोड म्हणजे काई मिठो छेनी जेन गोड कचन, खाटो छ जेन गोड केयनी। मिठे सारू आज कार्यक्रम मांडे माई आयो। हमारे यशवंत नायक, हमारे जयंतराव नायक, हमारे गोकुळदास, आजी गोविंद आणि कैलास, पाच पुत्र, जसे पंडो राजार पाच बेटा वेते। बाप तो मरगो, पण बापेन कती स्थान छेनी, कती जाग छेनी, 12 दन वेगे, कती देखू तो काई छेनी, भडकता भडकता बेजार छ। जना नारद स्वामी आकाश पाताळ माई गमन करेवाळो। कोई कर काई कर, पण मारे जो धर्मराज जो मोटो बेटा छ कला गोवन जान कळा द। मन कधीतरी कमजोर छ, कधीतरी कम छू ना। करताणी आज मार 12 दन वेगे दशा छ। ये सारू काई कहू लागे, भजन कीर्तन ती जागा तिथे पांडुरंग उभा। ओर सारू भजन मांडे माई आयो। नाम दान म्हणजे हमारे भोपा नायक राजा गंगादान वेगो, पिंडदान करताणी आवगे, अब नामदान चालरो, प्रभाती अन्नदान चालेवाळो, नाना रंगे भोग भंडार आणि ओर आत्मान चिरकाळ शांती मळेवाळ। जताणो एक निश्चित आपण बेसानी होताणो, हमारे परिंद भाऊ केगे सर्व भक्ती म्हणजे बोलेवाळी सामळेवाळ उदार कटच, काळ कटच, पण एक निश्चयती सामळताणी बोलू लागच, बेसणू लागच ना। हमेती मोठे तमार श्रवण भक्ती होत, श्रवण भक्ती। जो क लागो मारे मोटे बेटान के भजन करणो, पूजन करणो, राजू यज्ञ करणो, वो तो बामण बण्या, सेन बनावणो, काई वस्त्रदान, पिंडदान, अन्नदान, असे काईतरी करणो क लागो जना काईतरी एक आत्मान शांती मळच। ओरे सारू आज 12 दिनेती खटबट छन। रातीन मन 11:30 बजे हमारे यशवंतराव साहेब हमने फोन कीदे। म सोबत भी फोन कीदे, हमारे परवीन भाई मारे घर आवगे, तमने आणूच लागच। पण अतरा तम प्रेम जना देरे तो आणूच लागच, आणूच। पछ येती मोटो काई छ प्यारे सज्जनो, प्रेम म्हणजे प्रेम केन कच, प्रेम घ्यावे, प्रेम द्यावे, प्रेम जगाचा इसावे। से म्हणजे आपण प्रेम देवा आणि लेवा जगे माई बहुत कम लोक छ, बहुत कम। पिसा मळ जाय, चांदी मळ जाय, सोनो मळ जाय, धन मळ जाय, दौलत मळ जाय, आपण प्रेम कजगो चीज बजारे मळेनी। प्रेम कजगो सुदामा आणि कृष्ण दोईर प्रेम कन करतानी सुदाम ढाटो ढाटो हिंडच कृष्णा सारू, ढाटो ढाटो हिंडच कृष्णा सारू, कृष्णा। आठ हातेरी, आठ भुजेरी, चारी वागे पदरी याडी आगो, आगो। चारी वागे पदरी। ए भैया। ए आठ हातेरी, आठ भुजेरी, चारी वागे पदरी। चारी वागे पदरी। आजच बाई मनक्यारो हात छेनी, आजच बाई मनक्या चालरी कोनी, वात लबाडच, भजन करी केवळ काई केदाच। पण लारेर काळेर वात केरूचू, परंपरा सतयुगेर वात केरूचू, कलियुगेर वात छेनी। पार्वती म्हणजे ई सृष्टी निर्माण कीदी जो महादेव, महादेवेर अस्तुरी जेर नाम पार्वती, पार्वती वाघेर छ, महादेव बळदेर छ, गणपती उंदरेर छ। आपणेन मालम छेनी, आज देखरे छा साक्षात 18 पुराण चार वेद। गणपती उंदरेर छ, याडी पार्वती वाघेर छ, अन महादेव भगवान शंकर भगवान उ एक नंदी पर बेसतानी जारो छ, पछ जनातीच बाई मनक्यारो हाक आगडी छ, आजच छेनी, आजच। एरे सारू मालम करू लागच मेरे भाई, मालम करे सवाई काई वाळो छेनी, काई वाळो। करतानी कच, कोई केरे छ याडी कंकाळी, पार माया जेनी कोनी करिये। ए, पार माया जेनी कोनी करिये। ए, ए, आबे गुलाबेर फुला, तार से भी मोटो जमाले। तार से भी मोटो जमाले। आगो, ओ, कोई केरे याडी कंकाळी तार माया केन करी, तुळजापुरेरी तुळजा भवानी छत्रपतीने तलवार दिनी। पांडव घराय दुर्वास मुनी सेन खराई धाप धाप ताणी। एक दुरोपता जर न राहतो कोनी काई महाभारत कोनी वाढ। एक सीता जर न राहतो रामायण कधी छपे वाढ। अरे लार छापतानी चले गे। आणि ओन देखन तम सावधान हो, ओन वेतानी तम जागृत हो, ओन देखतानी तम चालो। पीछे से आई न आगे गई जो करगे, जेनच कोनी काई कहूं लागत, एकच कोनी काई चंद्र सूर्य न राजेर नियोजन माई हो। सीता मैया। सारता पाणी छोडे आज 12 घंटा परबाती। ओन अग्नि कष्ट दिए बाद बाटी खाई दिनी आपण। पण 12 दिन माई काई हासेर जाग आव की काई आपणेन? छेनी, छेनी। दुखेच, दुखेच जाच सारू विचार करे वाच। नी तो हो, जग आंधी आंधी जैसी गाय। बछड़ा छाछो मर गए, झूठी चाम चुटाए। आखिर पड़दो जारोज कोनी जारोज। साधु संत शिकावच, याडी बाप शिकावच, मास्तर शिकावच, डॉक्टर शिकावच, ए मार्गेन मत जो बाबा, आपण लोक माने तयार। काई करेच? स्वतः मनेती करेच, मनेती कर। कोई केरेच याडी कंकाळी तार माया केनी करी, ताई कोई केरे एके हातेमा गुलाबेर फूल अलग छ कमाल। आपण तो संसार करतानी तयार करेचा, परंतु एक कमळ फुले माईती जना निर्माण वच, ऊ कुणस शक्ती छ, ऊ कुणस माया छ, नर आणि नारी दियेन तयार करतानी आवडा जन्मात आज बेटी छ तो दियेन तयार किदी आगडी। नर आणि नारी होतो दुराचारी, मुखी नाम गाता वेद पवित्र। जतानी दियेन निर्माण किदी कदन सारी जग ओरे भरोसे, ओरे भरोसे। एके हातेमा शंखु झाला, तारो मीठो राग बोले। तारो मीठो राग बोले। एके हातेमा चक्रधारी, तू दयालु गुण मारी। तू दयालु गुण मारी। ए भगवान मारू आगा, बेटे जेरी मिटा प्यास आडी आगो, आगो। बेटे जेरी मिटा प्यास। हो, काई कच, एक हातेमा चक्रधारी दैत्यान मारी, मानव आणि दानव एक बापेर छिच्या पर छ। मानको जको आज मानव छ, मानो कोनी, पण आज बी दानव छ, राक्षस काई ढूंढेन जायेर छ काई? छेनी, राक्षस आज बी छ, राम छ, रावण छ, राक्षस छ, से छ, आज बी छ, दई बी छ, जामण बी छ, माई बी छ, से छ। मार कार्यक्रमात वेगो भोळो बालक मारू जुवाक। बेटे जेरी मिटा द प्यास, सेर प्यास मिटावा तू छी, भूकेन वटाडेची पण भूकेन सवारेची नी। अति निश्चित प्यारो सजनो, अतरा विश्वास आवच जना, काम वच नी तो विश्वास छेनी तो काई छेनी, काई। करतानी मारा कार्यक्रमात म माघारी लूचू। जो टाइम व्यासपीठ अधिकारी 9 बजेमा कार्यक्रमेम सुरुवात होतो, 9 वाजन 16 मिनिट वेगे, मार कार्यक्रम आता जाहीर करूचू। हमारे यशोधराव साहब, हमारे स्वर्गीय बापूरो छोरा, एरे सामती 51 रुपया। राठोड मोतीलाल महाराज, येंदा कॉलोनी। राठोड मोतीलाल महाराज। येंदा कॉलोनी। येंदा कॉलोनी, एरे सामती 11 रुपया देणगी आई छ। इमने। मार कार्यक्रमेम आता माघारी लूचू। म्हणजे काई छ? भक्कम काई बोलेवाळ छ, भक्कम काई बोलेवाळ छ, भक्कम काई नारंगी तमने समजायेवाळ छ। आचो आचो दे जाय, भला भला तमार कनेती झल्ले जाय। काई आची वात तमने दे जाय, आची वात दे जाय, भला वात तमने कने झल्ले जाय। तमारो उधार वे जाय, उधार। थोडा से वात वधार। आजे लगस कतराकन भजन सांभळ लिदे, आजे लगस काई न कर लिदे प्यारा सजनो, कतराकन तेरचा वेगे। फक्त भजने कर मुंडी हलावचन जार बाद, उंदूर धंदा छ बे, केवाच कच केते रेरच करतानी। एक भजन बोलू काई? नायकेरी घरे माईला से, कई लुगाई देखे वास। माईला से, कई लुगाई देखे वास। ये नायकेरी घरे माईला से, कई लुगाई देखे। नायकेरी घरे माईला से। ए भिया। हो, नायकेर घरे माई लास, कई लोक आये देखे वास। एक धोती छाप मनक्या अतरा आवडा वरकेने ज्ञान, शिक्षण वागीन जातू दे। मार बापेर बी पाच छिच्या पर, ओर बी पाच छिच्या पर, काई बी करे मार बापेर ओर दोष नी। एक सुदामे सरीक व्यक्ती। निर्व्यसनी मनक्या। आज ओसो मनक्या मंडळेर माई छेनी, मा छाती पर हात मेलन केरो छू कि ये जागे पर मन बलाय कर ओर कौतुकी कोनी कररो। मनक्या मनक्यार काळ छ, मनक्या मनक्यार सकाळ छ, जगी माई बहुत चाहताच के भार। माऊली को माणूस द्या, माणूस द्या, माणूस मागला भीक काई कच। प्रभु भेटला। मनक्या भकेम जगत चक्र काई कच। नायकेरी घरे माईला से, कई लोक आये देखे। नायकेरी घरे माईला से। ए ओर पाती सोमवार कच वार, सोमवार म्हणजे हम काचा महादेवेर दन। जाधव हेमा नायक। जाधव हेमा नायक, रेवाळो तोशम तांडा, ये हमारे भारजे सामती 21 रुपया। दन सोमवार, महादेवेरो दन, निर्व्यसनी शाकाहारी दन, हमारे नायकेर जेर प्राण जीवनाची प्रगट काई कच छोडतानी बाजू जावच ऊ दन, ऊ दन मळच ऊ दन। नका दन बी खोड करेवाळा आपण आज बेटे छे, म्हणजे काई थारा तितवार जर मरगो तो काई माटी दन लिदो कच र, वा, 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 वा। काई खराब दन लिदो भा माटी। पण ऊ दन जेन स्वर्गेर चावच देण तार मिठो लागच दन। ऊ देण स्वर्गेर, हमार हातेर माई काई छेनी, हातेर माई काई? परभातीर पोरो छ काई। धर्मादेव बोलतो बाबा होई। बापू चले गो छोडन गेले। नायकेरी मेरे माई दासे जाई लोक। ओ, पूजा पाठ कीदो जी केना। पाणी नाको तुळसीरे कना। धने धने भगवान ओले नायकेरी, नायकेरी घेरे माई नासे जाई। हो, हो। परभातीर ब्रह्म मुहूर्त तुळसी पूजा करतानी, होम, धूप, दीप से करतानी ओर प्राण ना जावच कतो ओन काई मनक्याना काई भजन कोण लागच काई? ओरूज आपला तो हित आसे तो जागता, धन्य माता पिता तैय्या। ओरू तेरे साथ करतानी चले गो, करतानी। ज्ञानी वेतो ज्ञानी। चार मनक्यान केवाळो खराब वेगे जेन वाट बतायेवाळो वाट बताये। मा ओरो पोतेती नानक्या बी कतो विचारच, पण मन नायक येतो दऊ। काई छ नायक? धन्य केलागो तमानेन मानाचा हम। पण आज ये मंडपेर माई दकारे कोनी, जे नामेती आपण आयचा, ऊ मनक्या आपणे कन छेनी कतो कवडा दोवे गती छ। जे नामेती आपण आत आयचा, ओर नामेती आपण आयचा, तो ऊ मनक्या आपणे माई छेनी। आता टेंट छ, सब छ, सब छ, यूट्यूब छ, आता खुर्ची छ, खुर्ची पर शाल, शाले ऊपर फोटो, फोटो ऊपर कोनी काई गळे माई माळ छ, मुंड्यांग अखंड दिवो लागरो छ। पण वो आज ऊ मालक छेनी, जो आपण बी आपणो दिवो लागियो ना, आपण एकदम रेवाळा छानी। आपण मुंड्यांग दिवो लागियो ना, आपण रेवाळ छानी, रेवाळ। जेरे सारू ईज आपणे माई आवाज पण कोनी काई एक चावतो जना से चंद एक छेनी होत काई छेनी काई। करके हमारे नायकेर 5 बजे अग्नि कष्ट दे दिने, काई टाइम पुरी छ, टाइमेर बंधन करतानी, महाराज जी, हमारे महाराज मंडळ बोलेवाळा छ, काई हमारे महाराज जी आये छ, सेन कोटी कोटी प्रणाम करतानी। जाधव रमेश। जाधव रमेश। भाई लागत तोसम तांडा। रे तोशम तांडा हमारे नायकेर भाई करतानी ज्यादा काई बोलावेलो बसा हमारे महाराज मंडळी बोलेवाळ छ। शेर वेतानी काई कच। सातळो काळ पडो तो भम जाए, सातळो एकी बाटीन से खायाए, काळ पडगो तो से काळेर जापडे बेटेचा, काळ कुटेलाच कना मुंड्यांग आ जाजू का आपणेन पत्तो छेनी पत्तो। मनक्या कना काई वचको सेर गॅरंटी छ, एक फुगा जर लिदे तो ओर गॅरंटी छ, एक घडी लिदे ओर गॅरंटी छ, एक काई लिदे एक वस्तू तो ओर गॅरंटी छ, ओर वॉरंटी छ। पण जीवनेर काई छेनी मेरे भाई, जीवन अमूल्य छ, अनमोल्य छ, धन कमाए, माडी कमाए, सोनो कमाए, पण जीवन कमा सकानी। अतरा रेर बाद बी लोक गैरमार्गेन जारे तो उंदरू उंदरू कळा, हमनेन काई कळेनी, हमनेन काई। परभाती घरेर बार जर निकळे गे तो घरे माई धरस्या करन भरोसो। अतरा जीवने लारे कलियुगेर माई काळ छ मेरे भाई, जपन चाव लागच, सोचन बोल लागच जना जीवनेर भलाई छ। लोक तारीख देखन पाणी पिरे छ। अन बरंडी साबर माई कलाई बरंडी तयार वेगी जको, 6 महिना वेगी जको, 12 महिना वेगी जको। रिटायरमेंट वेगी जन कोनी काई मिलते ताणी पिरे छा तो माटी बी रिटायरमेंट वेताणी कती पडो, कती पडो। तारीखेर पाणी देखन, तारीख देखन पाणी पिवाचा मेरे भाई। अतरा जीवन रेताणी लोक अतरा छुचिक रेताणी लोक चांदार पूछ ग्या लाईन वेगे। लोक आज कम्प्युटर लाईन चा केरी खिसेर माई पेन देखू को तो छेनी कशी गजिटेड पेन रेगी। पण मास्तर एकन छेनी, डॉक्टर एकन छेनी, केरी कन छेनी। आज अतरा लोक हुशार हुए बाद में भी करेरच करेरच, हम काई करेवाळा, हम काई करे? वडगो। घर गोपाल, ए बड़ गोपाल घर गोपाल, घर गोपाल। अवघी सारिका जाऊ रे बा, बागर गुलो। और बैठक सून, आज ओर वसावळ सून, और काई कच गादी सून, और कमरा सुनो वेगो सुनो। डरे छेनी, डरे रे। डरे तो मरे कच बरोबर, भजन करने से किनका बाप से नहीं डरना, कच पाप से डरना। पण हम पापेन डररे कोनी, भजनेन डररे छा करता ताळमेळ जमरो कोनी। केर माडी, केर हवेली, केर जमेदार। केर जमेदी, केर जमेदी। अवघी सारिका जाऊ रे बाबा रे गुलो। हे रण गो बाबा, नगर गो बाबा। ओ, केर माडी, केर हवेली, केर बेटा बोडी। किनकी हाथी घोडा रे बेटा, जबलक चांदा, जबलक सूर्या, मान गोपी चंदा। आतेर ATM card आत रे जाय, आतेर मारुती कार आत रे जाय, आतेर पल्सर गाडी आत रे जाय, आतेर जो डिपॉझिट आतच रे जाय। केरी तरी 1 रुपया वटा ताणी भांदच घरेवाळ तो रे मत रच साहेब। घरे मनक्या रो आ पिटी मत रच। पण कोईतरी केरी कन चिनर वे तो 1 रुपया भांदच नी तो घरेवाळ भांदेनी खास करन। काई केर देखरेचा? अन हा, हमच खुद भांदरेचा, तो हमार कत भांदेवाळ छ, कतराई कमाव डाग दागिना, चांदी, सोनो, रुपया, से काढलच, फक्त कोरो कपडा लातानी, तुन डपडा वजाते ले जावच, कन कच मेरे भाइयो, महाराज ताळू रे। कोडी, कोडी, की कोडी, कोडी। सोबतेरे माई बाप अवसान काढी दिया, अवसान काढी। अवघी सारिका जाऊ रे बाबा। हे रण गो गोपाल घर गोपाल। हो, काई कच महाराज तावणी किदो कोडी कोडी। हा, पवार उदासिंग घोटी तांडा, 100 रुपये। पवार उदासिंग रेवाळ घोटी तांडा हे सामती 101 रुपया मंडळीन। बापूर मोटो जमाई। बापुरो मोटो जमाई, हमारे ढोपा नाईकेर मोटो जमाई। राठोड रमेश भूताई एर भाणजा। राठोड रमेश रेवाळ भूताई तांडा, हमारे मामार स्वर्गीय बापुरो भाणजो एर सामती 51 रुपया। कन कच मेरे भाइयो, महाराज ताणू किदो कोडी कोडी, सोबतेर माई अवसान काढी, पाच पिसा वाटे पर जाय, आया वसो जाय, आया वैसा गया, राजा रंक फकीर। कितने सिंहासन छोड़े, कितने पैरे जंजीर। आ सोने डाग दागिना वा से मेलतानी मेरे भाइयो, जंगलेर कावली, जंगलेर। जेरे कना रप्या कतरा छ वोर सुद्धा मोजता आयेनी, ओतरा पिसा लार रकाडतानी, लार से कमातानी, केरे भरोसे बांगडी हाडरी छ, केरे भरोसे पावरू पडरो छ, केरे भरोसे पर बापडी आपण उपडरी छ, एरो विचार करा, एरो विचार। केरे भरोसे परभाती उठेवाळ छा, कोईतरी जगायवाळो छ, करतानी जीवन जागृत वर जर नजर तेडी जर जाय। जय गोवर्धन सेठ। हमारे गोवर्धन सेठ, हमारे स्वर्गीय बापुरो भाई, ओर सामती 101 रुपया। ओर म्हणून जर आवजी सारी जगेन एक एक दन माई गुंडाळू को तो गुंडाळाच, पण आजी कच है कोई मत जन्म दिनोच। काईतरी कर, करतानी मारे सारू ला मत, बाप जना आपणे मेलोच बेटान बजारे काईतरी लाय सारू। काईतरी लेतानी बापेन हिसाब देणो लागो, जो हमारो बाप छ, आपण केरचा याडी बाप छ, याडी छ। पवार किरण बापूर वचेट बेटीर पोतो। पवार किरण बापुरो वचेट बेटीरो पोतो, एरे सामती 101 रुपया। रेवाळो इचोड। रेवाळो इचोड तांडा। राठोड गणेश तार मित्र। राठोड गणेश मारो मित्र, तोशन तांडा एरे सामती 21 रुपया। आतज म भजनेन जय करूचू, प्यारो सजनो, करतानी कोनी दिवस काई सेतो कोनी जाणीतो। काई करिया पण यार, कास्ट छेनी, इनकम छेनी, सारी देशे फरे सारू भाईयो तमने आधार कार्ड वेगी। महाराज लोक भजन बोलच, आधार कार्ड बी बोलच, म बोलूनी। तमने पिसा काढे सारू ATM card वेगी, रेशन कार्ड कोनी काई तमारे माल मोप करे सारू, चावळे सारू रेशन कार्ड वेगी, पण ये कोणच कार्ड छ? ये कोणच कार्ड छ? केरी कन छ, काई महाराज कन छ, काई भजन झिलकरी कन छ, काई यूट्यूब पे वाळे कन छ, की हमारे अरविंद भाऊ कन छ? छेनी। कना आयच, कना जाऊ, येन काई पत्तोज। कोण दिवस कैसा येतो कोण जाणितो कोण, ये कोई गॅरंटी। बाणो धरमसिंग कोसम तांडा, बाणो धरम। बाणो धरमसिंग, रेवण कोसम तांडा, 51 रुपया। टीचर साहेब, गुरुदेव भगवान से बड़ा, गाय वेद पुराण। सज हरि की कृपा है तो गुरु के घर भगवान। मास्तर म्हणजे गुरुच। हाते माईती कतराक खिशा पर मास्तर वच, कतराक पोलीस वच, कतराक डॉक्टर बनच, कतराक वकील बनच, मास्तर हाते माईती। पण वो शिक्षण विद्यार माई ताकद, विद्या सेती मोठो धन छ, ज्ञान सेती मोठो धन छ। बाकी से दकाय दकाय। अरे लागो रे, खेलाडी कत निंदा तारे समाजेरी खबर लेवा लागे बाला। वेळा वेगी आवो लागो रे। आओ, गे गो सेवा बा। समाज तारी वाट जोवे बाला ने बोला। आताच भजने इराल जय सेवालाल, हमारे देवीदास भेनोई रेवाळ मागाम, हमारे बापुरो जमाई, एरे समती 51 रुपया मंडळी दिनी गे, काई म तमार छू तम मार छो। हेलो। आजी। भाव सही आपणो। सोमवार रे तो दो दाना, साधु संत कराले। दूधेरी दादा। जब हम पैदा हुए, जग से हम रोए, ऐसी करनी कर चलो, हमसे जग रोए। महाराज, दिगंबर महाराज, आता आये जे कविजन, मारो नंबर लागरो तोच कोनी आता। केणु म्हणजे खरं वात। धनलाल बापू, आणि काही कारणास्तव हियो, मार नंबर कती लेटच छ। का लेट छ? मार बापेन दी छोरा हेगे, मार दादा का ऑपरेशन करालो। मार याडी का डोकरी डोकरा केरे ऑपरेशन करालो। मारो नंबर उ 2-3 महिना पाछ पडगे, मगर बेम रहो। हेलो। आते भी पहिली वडा मन हाव के कोनी के, हाव के? उ कॅन्सल हेगो करन आजी मार नंबर रिकामी जागा। कोनी का? हा। करतारी केरच ठीक छ। हा। हमारो बापू भोपा नायक। भोपा नायक। जाधव। जाधव परिवार छोडन चलो। पाच बेटा। हा। तीन, आज यूट्यूब चालू छ, वेळ कमी छ। कनाई आये तो मन वेळ भरपूर चाव छ। चाव छ। ये देखे कोनी कसो महाराज। लोक दूरती देखच काळो छ, पण काळे मारच, पण भला नाम गोड बी रच। हा। रच कोनी? हा। भला नाम गोडम बी रच, अन कती हेट पगेन लागो, खरपा गिरपा, कोचो काही एवढी। काही केलं नाही। कोनी काही कसेल को? करतारी केर छ, भला मार तेलेती डाग देती हेट पगेरो बेस जास। चटाको, चटाको। वसो ढेर तमार 10,000 महाराज कॅन्सल हियो। हा। अब तम मन उतरा काही दोनी ढेर। दोनी ढेर। पण भालो मेलेनी, चिंता मत कर। हा। बोले छो, अन मना वेळत के। हा। मारी तारीख आज गिंबान र। हा। वोडी बी हाव कोनी, वत जगदीशन बलान, मारो नंबर ये बापुर पुण्याई हुई। विये, विये। नायकेन के, नायक का प्रवीण महाराज करिये जकोण। हा। म तो प्रवीणच कशेक छ जकोण देखो कोनी। अब देख लिदो काई? करताणी केर छ ई प्रवीण से होकारो तो। हा, हा। करताणी केर छ, ठीक छ, वेळे सुरुवात करू छु। ए भिया। आणि बापुर परिवारेर भजन बोलू छु, पछ बोली काई छ जकोण जत्रा वेळ मळी वत्रा माई खुश मा। वाह भाई वाह। किती आहे तैशा परी राये, कौतुक पाये संचिताचे। जत्रा संचितेम छ, एकलेन बलाय छ। हा। म ढे ट्रेन छू पण हेट गाडी बजेट ती हाकाणू लागे छ। हा। करताणी भजन सुरुवात करा। हा, हा। वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा। त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। देख, ई रेडू चलायवाळो कतरा चिकणो छ। चिकणो छ, हा। भगवान बणाव छ ई बडा। बणाव छ बी। बणावट कस छ? वो कारागिर वेगळो छ। वो कारागिर जोर छ। म तो कुछ भगवान मन बणाय, हा। गरीबेर घरेम जन्म द, गरीबेर घर जाणू भिया। तोनी बणाय, पण तू मोटरसायकल काई करू? म तोडाय न वाढू। हा। मार खरो कारण म्हणजे मार वाया हियो साहेब। हा। गाडीन जायरो गजना गाडी खूप जोरेती हाकालू। हा। साटेर पिढेम गाडी धाटी। हा। ओर पैठणी साडी। हा। घरेवाळी, हा। लारे टायरेम आटकीन मन तीन जागे पटकीच। शाबाश। चालणो हेनी, म तो को टूटगो जनाती, वो न तरी छोड देणो बा। हा। करताणी चालो चालू विषय सुरुवात करा, जूतू करेन औरंगाबादेन लाय। हा। सुधो वेताणी आवगो। आवगो। आयर बाद में आजी लाचावले मन। गाडी चलायर जीव हियो। हा। आंगेती फेट्यावाळ डोकरी मळगी, कत जारो छी दिलीप महाराज? भजने। म को पहिले साडीवाळ पटकीच, आब फेट्यावाळ पटकीच। हा। बाईन देखन दो। हा। म को म कतीच कोनी। तू का आत बेटो छी? कशी करत तू बेल? करताणी केर छू सामळ रोज। हा, हा, हा। अच्छा, हा। वो डोकरीन को म कतीच कोनी जारो। हा। ले जावनी महाराज कला आगे लग। म को तू तोंडेर ले जाऊ छू, पण डॉक्टर दाबजेनच। दुसऱ्यान कळेनी। कळे। हा, म को तोन जर मार फटफटी बेसेर तो तू। आजो। पण तू फटफटी बेस। हा, करण भजन कर चालो विषय सुरुवात करा। हा। भोपा नायक, एक तांडेरो नायक MPTC, हा। कोनिक, अन सेतीन मोटो गामेरो नागरिक। नागरिक। अन पाच बेटा, तीन बेटी, असो मोटो परिवार। परिवार। महाराज, हा। ऊ पाच बेटा, तीन बेटी, असो परिवार देखतो महाराज, आज देखे तो आवडा मोटो परिवार छ। छ। एक बेटा न एक बेटी पोसारे कोनी। पोसारे कोनी। पोसारेच काई, अरे कोनी। हा। करताणी, हा। हमार भोपा नायक बापून शाबास। बारदाय स्वर्गेती। आयो। बापून आयो रे संदेश, बलाणो मेरो, बलाणो आयो ये मेरो, बलाणो आयो ये मेरो, बलाणो आयो ये मेरो। ए, 1 मिनिट रा सावधान देना, माफी बोलू जुआ। 1 मिनिट देना, जयवंत रावे ती बोलू जुआ। अबे रघु बेटा मज समारो, म छोरा न जाऊ चू रे बला रो, बला रो। हो, हो, हो। बात को तो बलाणो आयो ये मेरो। कतरी बात को? हाँ, बलाणो आयो ये मेरो। ढोलकी, बलाणो आयो ये मेरो। ए दिल तेरा सवलत रे आवे ती बोलू चुरा। अरे 2 मिनिटेरा सवलत देना, यशवंत रावे ती बोलू चू। बापे उजी चार छ। म समारो ढेर पडतम भाई भाई है किती जो। अच्छा। म छोडन जाऊ छू रे बलारो। आयो ये मेरो। ज्यादा जोर्या आवे छे, तमार काई गलती छे चा? पहले ट्रैक्टर गिक्टर चलाते थे, जोर्यान आवाज हेच होतो। करताळी आप करताळी महाराज भजन कर। ए 3 मिनिटेर सवलत देना। तू बेटा ती बोलू छू। मारे छोरा ती बोलू छू। तिन्ही बाई वळण रीजो, म छोडन जाऊ छू रे बलारो आयो, ये मेरो। ए 4 मिनिटे कैलास बेटा ती बोलू छू। ए 4 मिनिटे सवलत देना, कैलास बेटा ती बोलू छू। ध्यान करजो, ए छोडन जाऊ छू रे बलारो आयो, बलारो। एक सवलत देना, गोविंद बेटा ती बोलू छू। जे पाची भाई छा, शेती ये मेहनत 1 मिनिट। पण जे जे निवले संचिती, पांती। पाची भाईर भरण रीजो, म छोडन जाऊ छू रे बलारो आयो, ये मेरो। मिनिटेर सवलत देना, यशोदा बेटी ती। आज मोर छोरी ना। शेर नानक्या टोकणे ती पाणी लाती ती, ते 7 मिनिटेर सवलत देना, सविता रुजुआ। वेगी बेटाई, म छोडन जाऊ छू रे बला। 8 मिनिटेर सवलत देना। पिता बेटी ती गुरु जुआर। बुद्धि गायरी लेन कतरा जाई जा रहा है। ए, 8 मिनिटेर सवलत देना। सविता बेटी ती बोलू। तिन्ही भेन तमा दवाळीन जावजो। बोल, बोल। छोडन जाऊ छू रे बलारो आयो। कवी दिली पण सेवाला बलारो। ढोलकी मनक्यान ताटाणू गीत बोल मेली छ। गोळ छे गिलो, वजावाळो ढीलो। डपडा सुदो वजारे मांडा ता डपडा। हा, कवी दिलीप तेरो सेनाया। ए तोला मन सेना देख छोरा तारी। मन पार शिकाय। साहेब, एकदा या तो 500 रुपया नी। आत्रा काही ते आई तो। बलारो आयो। हो, हो। एवो भजनच करतानी केर छ, तम से चालाव छ। हा, चालू विषय पर राठोड भीमजी, पोलीस आदिलाबाद एरे सामुती 51 रुपया। पोवार उदासिंग मोती बापूर मोटो जमाई ओर सामुती 51 रुपया। गजानन राठोड, तोसम तांडा ओर सामुती 51 रुपया। गोकुळ पोलीस बारो बेटा, एरे सामुती 101 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। तोसम तांडा, एरे सामुती 50 रुपया। धन्यवाद। चालू विषयेन सुरुवात। सुरुवात। केर छ? ए भिया। प्रवीण महाराज ओवडी जो जो फरतो जो तार ठांडे माय छा। आय छा। कोनी का? कर मदत कर। खिसा खिसा काही छेई, तुका म्हणे धन धनासाठी गेले कैकाचे प्राण। प्राण। मा आंध्रार एसटी बेटो बाबा। हा। एवढी लेडीज फुकट कार्ड काढ मेली। काढ मेली, लांब बोलत। हा, वरी हेंदुर कार्ड देखन झिरो तिकीट खपकाव कीदी। हा। पण एक बात हेवाळ छ, एवढी लेडीज न हा। बुडली नी फुकट छ काई को बुडे मनख्यान। हा। आधार कार्ड, हा। काई दनेन एसटी माई बुडली बुडली दब। देखो। आतरा तो गर्दी छी। बजेट आवगो। बजेट आवगो, तमार सामू गटगीट छ काई? हा। अच्छा, काई केर मालम काई करे। सामू छ काई? करतानी केर छ। हा। अरे, जना प्रेम बापू भजन बोलो, हमारे प्रवीण महाराज बोलो। हा। चालू विषय पर। हा, जाधव यशो बापू दूसरे नंबरेर बेटा, एरे सामुती 101 रुपया आये छ। वाह भाई वाह। धन्यवाद। चालू विषय महाराज, जन्मो मनक्या एक दन जाणू लागे छ। जाणू लागे। अन मरणू लागे छ, घर यात्रा निवासी छ। पाच बेटा, तीन बेटी छोडतानी जाणू लागो। जाणू लागो। अन ये नवऱ्यान आयुष्य कमी छ। कमी छ। आयुष्य काही ज्यादा छे महाराज। छे, छे। 50, 60, 100 वर्ष काही ज्यादा छ काही। छे, छे। आयुष्य खूप कमी छ। कमी छ। कमी दने माई कीर्ती कमान मर जाणो ई गरज छ, कोई केरी छे। छे, छे। तमने तो कळगो, पण म कळान बता दूं छू। एक बारी। हा, हा। मन काही ज्यादा वेळ छे, प्रवीण महाराज मारस हा। करतानी ठीक छ। छाती फाटी जा। कोई छेनी आपणो समाज मन, कोई छेनी आपणो, छेनी आपणो समाज मन, कोई छेनी आपणो, कोई छेनी आपणो समाज मन। ए केर चार बेटा बोली, सुख दुःख घडो घडी, ए मत लगा लारा गोरी। देखो सपनो समाज मन। बराबर। ए आपणो समाज मन। हा, हा, हो। कुण तक है? अमर महाराज। कोई छे, कोई छे। पाच बेटा। हा। तीन बेटी। बेटी। शेवटी छोडन जाणू लागच। जाणू लागच। महाराज, हा। आपणो जे जे दिसे, ते ते। ते ते नासे। नासे। महाराज, जे बी दिसारे छा आपण से नासे। मरेवाळ छा। हा। कोनी क? हा। करतानी भजन कछा। केर चार घर, केर चार दार। केर छ बेटा बेटी कर विचार। ढेर घरे मध्ये समाज मन। ए! हा, हा। कोई छेनी आपणो, एकच कडवा। नाहीतर तमार चाले बोलू काही मा, पण दीच एकच कडवा केरो। कोई छेनी आपणो मन, कोई छेनी आपणो। तमार काही गलती छेनी काही को। समज, समज। दुसरो बोलू छू। सोमेश्वरी को दया मारो, पण देवा केनी रे आयो बाबो, जाओ लागो छे आयो बाबो लागे। ए सोमेश्वरी को दया। मारो किस्मत फूटो गई बोले। कोनी रे, कोनी रे। ए आयो। गरबे माई दिनो वचन, नम करी भजन, मामन चोरे आयो, आयो। आओ, जाणू लागस। जाणू लागस। नी नामदेव भिया। दारू लागच। ढेर तोंड करोज लागच। दारू लागच। ई शरीर। हा। दिगंबर बापू। हा बापू। मोलेर छ काई? छे, छे। ई शरीर छेनी सेनावाळा बापू, येर पिसा भरेचा कती डिपॉझिट? कती छे। कती छे। कती। जना हमारो प्रेमदास महाराज खूब आच वात को, आधार card, pan card आपणेन छ। छे। कती आधार कार्ड छे, कुत्री न। छे। पॅन कार्ड छे। राशन कार्ड छे। छे। सांजेर बजेट बी खायेर छे। छे। छ काई? छे, छे। कुकडी ना? हा। तरी बचरे। बचरेच। वोदुर बजेट छे, आपणेन से कार्ड छे। फुकटेरो मळो छे। मळो? फुकटेरोच भिया। फुकटेरोच। येन पिसा लागेनी, टका लागेनी। हा। काई लागेनी। अब हैदराबादेर एक माटी एवढीरो काम करेन गो। गो। अब हैदराबाद घोडो चररो तो, चरेर बाद में येन वाटो कसेर मिना फिना आते कंपनी फंपनी करू घोडो, घोडो करा। अभी फुकटेरो घोडो वोतेती हैदराबादे आवगो। आतेती आदिलाबाद वेचेन लेगो। लेगो। फुकटेरो घोडो। फुकटेरो घोडो। अब कब आज काई को खूब चारो घालो खायेन। हा। लेगो। तयारी कीधो। आय दलाल। ए, तार घोडो कतराम छ? कतराम छ? तूच कनी कतराम लिची जो कोण? कितनी तू किंमत? येन भावच मालूम छे। येन घोडेर किंमतच कळेनी। जना, हा। दिची काई कला 1 लाख है। हा, हा। ये चोटार वाटो ज्यादा आवच काई को। ऊंची ज्यादा आवच काई को। पिसा ज्यादा आवच। हा, हा। दुसरो आय मांगे। हा। वन ऊंचा लेती जा रे, हेटाल मंची लाले चालू। हा। उई पको चोटा रख। येर पेक्षा ज्यादा मोठो। पछ ऊ काई कर दिची काई गेला तार घोडो 1,80,000 है ना। हा। येन वाटो फुकटेरो तो 1,80,000 आरे छेनी। अरे छेनी। ई घोडो लेला भागला, पण आगे वाळो काई कर म पिसा नु दूनी कला। पहिले घोडो चलान देखियो। देखियो। अन पछ पिसा दियो। पछ माल लियो। अब ई भी ओर परलो चोटारा। चोटारा। ई बूट काढो पगे माई रेदे कला बूट। बूट रेदे शिल्लक। तारकन रेदे म घोडेन चलान लावचू 1-2 किलोमीटर ले जाऊचू ना घोडे वाळो काई कच। हा, हा। दी काई? हा। 7 किलोमीटर ले जाऊ म आता थांबूचू। घोडो हारे नी मारो। ई घोडो बेसगो जोडावर कन मेल दिनो। मेल दिनो। पार मंचीलाल केरा मेरी हे तक जतरा गाम छे उतरा गाम। पार। वापस फरोज कोनी। फरोज कोनी। ई जोडा कन बेटो जतलक बेटो। हा। सांज वळासी दी जोडा लेन ओर घरेर बाई कन गो, ओर बाईन खुशी आवगी काईतरी पिसा लाय। हा। बाई पाणी दिनीन कच। हा। ये घोडो लेगो तो कतरार वेचो, पिसा कतराक लाय? जना ई माटी कच, जतरार लेगो। हा। जतरार लाय तो। हा। वतरान देना को कला। जतरार लाय तो। वतरान देना को। फुकटेम लाय, फुकटे माई। देना को। वसो ई शरीर फुकटेम आय छा। फुकट जायो छा। अन फुकटेम गमायर छे छा। छेनी, छेनी। जमायर छे काई? हा। काईतरी लार नाम रेणू। रेणू। करतानी जय सेवालाल YouTube channel. Channel. कोनी? Media TV. Media TV. Media कोनी, मीडिया। मीडिया का। हा, हा। Media TV. वाह भाई। हा, रामराव बापू को करतानी ओर चॅनल चालू छ। म बोले वाळो हरिभक्त परायण दिलीप महाराज चिखलागड, वाह। तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम। मारो मोबाईल नंबर छ 98 शाबास। 22 14 45 11। करतानी ये यूट्यूबेर माध्यमाती केनी कार्यक्रम लागिये तो केनो, कारण की हम नवीन नवीन वजारे वाळे छा। करतानी केर छा, करण भजन को आयो वापस जाणू लागे छे। आयो वापस जाणू लागे। जाणू लागे छे, कारण एकच बात करणू लागे छे। मरतानी जायरो, पण लार कीर्ती रूपे मुर जायरो, कारण करतानी भजन कच बाबा। कोनी? सुधो, सुधो चालो जगेरी। ए मीठो मीठो बोलो, बोलो रे भाई, बाबा। सुधो, सुधो चालो। काई लायो छी जगे काई। काई लायो छी, काई कोनी, काई किदे जो आतानी। आतज पायो, आतज खोयो, काई वे जाय तारी हरी। गीतारो सार मत भूलो। जगेती। सुधो सुधो चारो। हा, हा। का मिठो बोलेर छ? का बोलेर? आपण एक दन मरेवाळ छा। मरेवाळ छा। का मिठो बोलेर छ? हा, हा। ई शब्द लार रेवाळ छ। रेवाळ छ। का मिठो बोलेर छ? ये तांडेम आठवण मेल जायेर छ। मेल जायेर छ। का मिठो बोलेर छ? हा। सेती मिठो केती नहीं तरी बोले तो चालिए। चालिए। पण आजेर बोडीन केणो छ। केणो छ। सासू ससरेती तरी थोडा मिठो बोलो। मिठो बोलो। ये आटो उसना लेगी तो चार घर कच या मीरा। मीरा। मार सासू लेगी पण आटो दिनी कोनी। याडी कळेनी काई आबे लोग। केतानी केर छे। हा। तमार काई ती छे। छे। मार भाई बंबोई सामो गो। हा। एक लटा कतरी कातरी परती पकड़ लाय। पकड़ लाय। लटा कतरी कातरी। हा, हा। लाय तो लाय, लटा कतरी कातरी। बेबी कधी कसं महाराज होता? हा, मन काई मालम, मन भजन करेवाळो। हा। घरे लाय तो देखे, एके मिनाम घरे माई बोडी री कोनी, ओरो चुलो अलग। अलग। लटा कतरी कातरी। हा। चुलो अलग। अलग। वो किदे दसराव। अरे भाई। वावडी वाळो वावर वर्ण। हा। मोर जोडी वर्ण। हा, सासू ससुर तो आप काई कडी लागच काई को। लागच, लागच। कोनी का? हा। म तो कूचू खरो भजन वपरच करेन चाये, आज डोकरी डोकरा माई। हा। घणे वेला पड रे छे। घणे वेला छे। ये माई बेटी देर चार पाच डोकरी डोकरान पोसरी कोनी जो। गमत आपणे रात भरो कार्य साथ। काई करे छे करता नहीं। हा। वो सारू खरे देवता हो छे। हा। महाराजेर पगु नहीं पडे तो चालिए, पण खरे सासू ससुर छे, इस्टेट कमाए छे। हा। हा, वंदूर सेवा करेन चाये। करेन चाये। भजनेर माध्यमेती आजेर केणो छे। वाह भाई। अन बेटानी ऊ केणो छे। अरे एक बाप, बाप। पाच बेटा तीन बेटीन पोसच। पोसच। एक बाप, हा। दी बेटाई रो तरी पोसच। हा। पण वो बाप जर बुडो हेगो, हा। ये दोई बेटा वो बापेन पोसेनी रे, पोसेनी। पोसेनी। ये खरो कारण ई दुखेर घटना छ। ई दुख छ। नाही रे। हा। कोणी कुणाचे कोणी. वा भाई वा। कोणी, हा। नाही कुणाचे कोणी. महाराज दी बेटा नोकरीन चलगे। हा। खूब आशा कीदे याडी बाप, पण घर बुडी बुडा रेगे। रेगे, रेगे। मोटो डॉक्टर बणाय। ए भिया। अन डॉक्टर बणाय बाद में शेवटी बापेर देहांत आवगो, वृद्धाश्रमेम रे। रे, रे। डॉक्टरेन फोन कीदे तार छोरा। हा। ए बेटा, तारो बाप। बाप। अब मरच होती बोल। मरच, मरच बोल। तरी छोरा आये कोनी। आये कोनी। शेवटी मरगो बेटा। छुट्टी मळी कोनी। तार बापेर अग्नि कष्ट देन तरी आजो। आजो। हम आन काही बचायवाळ छा काही कलावो ना। बाळ नाको। शेवटी महाराज बाळ नाके। फूक नाको। यासे बेटापेक्षा भी ऐसी माता जनिये दातार सूर। वाह भाई वाह। वांझ भली माता मत गमा अपना बेनूर। वाह भाई वाह। याडी वांझ रे जाणू, पण असे बेटान जन्म देपेक्षा, हा, एकच वेळा जन्म द। वसंतराव नायक सरीको। महाराज ऊ नायक। नायक। इमाने वडो नी इमाने मा। इमाने वडो। जना वचन काकून कच। कच। नी, म चल जाई नी। चल जाई नी। मार समाजेर ध्यान कुण दिये? आंकी माई आंसू आये रे। देखिए कुण समाजे? समाजेन कुण देखिए? वाह, वाह। महाराज आंकी माई आंसू आये। आये, आये। हृदय विकारेर झटको हियो। हा, हा। जेन जार कोनी मळी खायेन। हा, हा। ऊ नेता जार लाय। लाय। सुनो मेरे वतन के लोगों, मत बोलू तो तम थामो। जरा आंखों में भर लो पानी, शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी। करतानी केन छ, हमार देशे सारू शहीद हेगे। हेगे लोक। जेन जार आई कोनी, मळी कोनी। मळी कोनी। वसंतराव नाईक। नाईक। महाराज गोर माटी रे। हमार कवी गीत बोलच कुणसो तरी। हा। नायक दिनो सेन बाटी। बाटी। आसो हे वो नेता। वा। करतानी वर आठवण करा। करा। करतानी आये वापस जाणू लागच। जाणू लागच। गीताम कच। हा। क्या लिया? कोनी का? किसके वास्ते रोते हो? आहा। तुमने क्या लाए थे? क्या लाए? क्या खो दिया? खो दिया। तम रोरे छो तरी केर सारू? हा। तुमने क्या लाए थे? क्या लाए थे? महाराज, हा। काई लाए थे काई? काई कोनी लाए। प्रवीण महाराज, तू कतेरो छी? हा। आतेरो। पहिलो रस काई तू आता? कोनी येतो। हा, हा। पहिलो येतो का? येतो कोनी? कोनी येतो। महाराज, हा। जन्म ये तांडे भाई। ए मिया। पहिलो येतो का? येतो कोनी। कोनी येतो। पहिलो येतो कोनी, जन्म लिदो। हा। मोटो हेगो। हा। वाया हेगो। हेगो। येर बाद में, हा, बाल बच्चार वोरी वाया हेगे। हेगे। ये कोनी मिना पण के देरो छो। अंदाजेती के देरो। कोनी? हा। बाल बच्चार वाया हेगे, बुडो हेगो। हेगो। प्रवीण महाराज मरगो समज। मरगो समज। कोनी का? मरो कोनी, मरो कोनी पण केरे छा पकड। हा। कोनी का? हा, हा। पण आपणो काई रे काई? काई छे? काई छे जानी? हा। काई रे काई? हा। आरतीम कच। हा। तेरा तुझको अर्पण। हा, हा। क्या लागे मेरा स्वामी, क्या लागे मेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा, क्या लागे मेरा। हा, हा। ई शरीर आपणो छे। छे। ये कमी वेळेम 5 मिनिटेम केदू छू आपणो छ काई? छे, छे। ये माथे पर लट्टा। लट्टा। कशा छ प्रवीण महाराज? सध्या ठीक छ। कलर कसो छ? काळो छ। काळो छ। हा। पण एक एक माहिती हा। देख र। देख र। हेंदून युट्यूब कळे नी। कळे। कोनी, कलर कसो छ? काळो छ। ये लट्टा आपण छ काई? प्रवीण महाराज छ काई? छे। ये जिलकरी विचार छ काई? छे। ई रस्तातीच केरो महाराज, आपणो काई छे? काई छे? ई कलर। हा। लट्टा आपणो छे, आपणो रतो काळेज रकाडे वाळरा। रकाडे वाळरा। 65 चोरगेरी परिवार देन लागचा। सासू ससुर मार चरण लागिया। ए बेटी केरी परणुया मेरी माया। आओ देवी केरी भाया भाया करले। भाया एकेर दूजो हियो कोनी रे। आबेर छिचार तो कच ऊन मरी तो म मर जाऊ छु। अबे तू कशान मरी छी, ओर सारू पहिले दी मर गया छे, तू तीसरो छी। करता केर जा। सेवा भायाला देवी लागी। लागी। पण सेवा भाया एकेर दूजो हियो कोनी। हा। आब तो कच ऊन मरी तो म मर जाऊ छु। कशान मरी छी? हा। कोनी का? ओर सारू पहिले ज एक मर गयो, तू दूसरो छी। अरे। कोनी? गोरन कोरमन भाया गजा। ए खिड़ी मुगी मार चरण लागजा। ए सोरगेरी परिवार देन लागजा। सासू ससुर मार चरण लागिया। ए बेटी केरी परणो सगुणी मा। करालाई मरा मामा। देवी केला ए भाया, वाया न करीस तो स्वर्गेती तो परी बलाऊ। ए जातवर त्यारी छोरी बलाऊ। तारी तारू वाया लगाऊ सेवा भाव। कळालाई अमर। सेवालाल केना को याडी, स्वर्गेती परी बनाईस पण ऊ भी मार भेन लागच। लागच। ई राठोड जवान जाधव पवार आडे। अन तुरी उर पुरण उरी। उरी। ये सब कला छोरी छोरी सब सारखी जिया। म वाया करेवाळ छे। ये जात तो आपण बनाए छाया। बनाए, बनाए। कोनी का? हा। राठोड चव्हाण जाधव पवार आडे। हा। कोनी का? शाबास। हा। याडी, हा। म वाया करेवाळ छे। पहिलो अवतार दानू साधा। दुसरो अवतार सुरा साधा। तिसरो अवतार सेवादासा। तिन्ही अवतारे बिहारी मार लाल छी। हम बालक जातो देवी कचा। देवी कचा। तरी तू मार पिछो छोडेस नी या। हा। म वाया करू नी या। वाया न करीस। हा। मालम छे? मालम छे। ए शेरिया। शेरिया। वाया करणू लागत बेटा। अरे, करला। कोनी? हा। हापा बदुरी वेला चालिया। हापा बदुरी वेला चालिया शेरिया। चालिया। तेरी मुगी माया छा। माया छा। याडी, ये बेटे जकोण लोक कला से वायाच करमेले छ। करमेले छ। वाया करतानी एकांदी तरी सुखी छ काई मनक। छ काई नी फटकावाळो बापू सुखी छी। हा। मुंडी झाला रे छे कस। छे। या तम तरी सुखी छो। छे। तो वही केरी ढेर नोकरी पण काई करा। तू सुखी छी काई महाराज? म, हा। म टुटगो जनाती सुखी छो। कारण की म केनाको। मालम छ कोणी निंदा कोणी वंदा। माझा सोई ताचा धंदा। शाबास। कारण की सेवा भायान केनाको। हा। म वच्चेम भजन छोड दिनो तो। छोड दिनो तो। हा, टांग फांग टूटगी जनाती भजनेन फिट पकड मेलो छू। हा, हा। करतानी केर छ भजन। हा। हमारो धनलाल बापू कथा करे सेवादास चरित्र। हा। म सुद्धा कथा वाचू छू। वाचू छू। भागवत सुद्धा करू छू। पण वेळेर अभावा, हा, आज कमी वेळेचा परिण मला पेन हलारो छ, डायरी हलारो छ मार सावो। हा। कार वलानन जातू जमेनी। जमेनी। सीता गीती कार वलानन। हा। कार वलानन गी लक्ष्मण केना को भोजाई। जो बात। वहिनी। जो बात। तू ई कार वलानन मत जायस। अब मालम छ रावणा आगो भिक्षाम दे आई। दे आई। साधू कला घरे कंती ठालो न जाणू। जाणू कोनी। साधू। तयार बन गया। साधूती कनाती सावधान। सावधान। रावणा साधू रूपेम सीतान फसायो तो। साधू रूपेम रावणा आयो तो। हा। और आए बाद में भिक्षाम दे माई। दे भैया। कार वलानन गी सीता। हा। कार वलानी, काई वेला पड़े जना हनुमान कच माते। माते। तार माई जे वेला पड़े कुणस दासी पाड़ी मन क, म ओन खूबच कुटू छू। वाह, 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 वाह। जना सीता कच, ए हनुमंता। हे भगवान। म कार वलांडन न गी हेती तो। तो। मार माई वेलाच कसेन पड़ते। आवडी मोठ सजा मळतीच कसे। पछ वसोज मै भी कार वलांडन जाऊच नी। जाऊच नी। नीतर मै भी भजन बंद करूच नी। हा। करताणी केर छ। हा। पहले गाडी हे जुनी राजदूत छ। हा। हे बेटी जको राखेले चाले व्हायचे। ए, हा। चार चार सीट वलाने वाळी छ। असो काय? हा। हा। जुनी राजदूत छ, हमार दिगंबर महाराज मंडळ छ, शाबास। प्रवीण महाराज नायक बापू फोन लगाय, हा। मन हदर किदे, हा। मार बोले बोले माय आए अपशब्द आय गई, हा। म क्षमा मांगू छू, शाबास। तमार चरणी दंड मस्तक मेलू छू, हा। क्षमा मांगे बाद में काई रेगो काई? छे, छे, छे। छे काई? हा। लारती महाराज दोरा पकड़ो तो काई? हा। करताणी केर छ, हा। क्षमा मांगे बाद में सब गुनो माफ छ। माफ छ। कोनी का? अरे सेवा भाया कन मोर गो तो। हा। ए भाया। भाया। दास दासन परेशान हेगो। हा। मोरे जीव बचाय भाया। भाया। करताणी, हा। जुनो भजन छ पण वेळ हेगी छ कत बोली छे। हा, हा। करताणी केर छ। हा। चालो 1 मिनिट मार लार गजर करा। 1 मिनिट देवे नाम स्मरण करा। चलो। कारण की जायवाळे आत्मान मुक्ती मळे छ। चलो। डबल मार नंबर काई लागेवाळा छे, अब 12 वाज गे। हा। कोनी का? हा। 11 तो वाजच गे। हा। पहले पोर में सब कोई जागे। हा। दूसरे पोर में भोगी। भोगी। तीसरे पोर में तस्कर जागे, चौथे पोर में योगी। योगी। चालो, टाळी बजान गजर करो। हा। हात से नीचे ना, बजाओ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण। हा, हो, हो, हो। मंत्र छ। मंत्र छ। काई दत्ता बापू? हा। ई मंत्र छ। अच्छा, अच्छा। ये दोई हेटर करे। भजन बंद कर। हा। करताणी, हा। सेवेताणी टाळी बजाय, हा। जायवाळे आत्मान मा भगवान परमात्मा आज जागा द। मारो सेन जय सेवालाल। जय सेवा। जय सेवालाल। वाह, वाह। म बोलेवाळो बिला कारभारीर पोतेरो पोतो छू, सेवालालेर सोबते माई छ जको। हा। काई? हा। बिला कारभारीरो पोतो खेतावतेम जन्म लीजो छू। मारो सेन जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। वाह भाई वाह। आतच थांबो छू। हा। आपण नानक्या जमाई 100 रुपया। हा। जाधव बापूराव तोशम। हा? 50 रुपया। बाबूलाल सेठ राजस्थान। एरे सामुती 50 रुपया आहे। धन्यवाद। राठोड नूरसिंग, उटनूर रामनगर, ओरे सामुती 50 रुपया। चव्हाण गोविंद मणिराम तोशम तांडा, एरे सामुती 50 रुपया। जाधव नारायण बळीराम नाईक, 50 रुपया। जाधव गोवर्धन धीतू, एरे सामुती 50 रुपया। धन्यवाद। अच्छा। ये कोनी ई कहाणी छोड़नी? मंडपेरे माई मन तू टीको लगान लायो। वाह, वाह। होम अग्नि फेरा पड़ो जना येस तो हाते माई चुड़ी भरो। तारे नामेरो कपाळेरो कुकू, तारे नामेरी मारे हातेर माईरी चुड़ी। हा, टांग पगडन चटकी घालना। अग्निरी खादी सोगना। ये अचानक जोरवा, अरे गोरे, वाह, वाह। काई झाले गुलो माकिदी। हा। जातू जातू आवडा मन तू धोको दीस। तारे नामेरो मारे उपरिया रण वेतो तो, सणगार वेतो तो, जे आधे ग्रामेर मंगळसूत्रे प्रिया, जे घुगरी टोपली प्रिया, म तारे बरोबर आतरा दनेर आयुष्य बितारी ती जेन तू सारी जग भेटे जेरे मुंडियान। तारे सेलारे पदरे ती मार कुकु मोड जारो। हाते मायरी चुडी फोड जारो। गळेन तुझी। डेरी गोड गो संगती। मन एकाएकी तू मरो। या भगवान। काई तारो गुनो मागिदी। बार तार नामेर डोली सदरी। पाच बेटा पाची वडी ती बेटे तिनी बेटी बेटी। पण मारे हातेन कोई हात कोनी पकड़े। मारे ऊपरेरो रण तू वतारो जना कोई मन साथ कोनी दिने माय बाप। याडी रो एक एक हृदय मायरो पाना बार पड़े लागो, पण कोई समझायेन तयार छेई। संत मालिका केमेलेच माय बापू, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। दुःखेर बाप छ, आणि ये दुःखेर माई से सामिल वेताई एक दन एक एकेती एक एकेती जायवाळ छा माय बापू। देह काळाचे, धन कुबेराचे, ते मनुष्याचे काय आहे? करताने भावपूर्वक श्रद्धांजली हमारे बापू रे निमित्ते ती आते लगे सामने उपस्थित करताई तम बलाए, जेणेकरून याडी बापेर पुण्याई माय बापू हो। पगे माई जातू जातू जोडवा सुद्धा काढ जारो छी, हातेरी बंगडी फोड जारो छी, तारे नामेरो गळेर माई बांध मेली जो कोण मंगळसूत्र सुद्धा तोड जारो छी, असो कुणसो मारे उपरे आवे, हा? ए भगवान, म काई गुनो किदी? करतानी एन विस्तार समाळतानी जना दुःखेरो प्राप्तीरो डोंगर तयार वच माय बापू हो। वो दरियारे माई उडी पडेवाळेन मालम रच रे, अंगारेर माई बळेवाळेन मालम वच रे, चटाको जेन लागच वन इजा मालम वच रे। करतानी समाजेन एकच केणी छ, समाजेरे माई तमनेन हमनेन चारित्र देखेरी विय, तो तमार हमार भविष्येर वाणी फक्त बॅनरे दिखावच। आणि एरे माई ती जीवन जगरे छानी, एक एकेती जायवाळ छा, जायवाळ छा, पण जायेर आंगड्या ती काईतरी करन जावा, अतराच केणो छ। सद्गुरुनाथ। करताई वेळेरा भावी आबे लगस वेळ दिने। आणि माय बापू हो, बोलता बोलता वेळ जास्त लेतो हुयो। तो मन क्षमा करतानी हमारे बापू रे आत्मान सद्गती प्राप्त वे जावो। उजी वेळ मळिय तो कार्यक्रमेन आपण रूपरेषा लिया। विषय जय सेवालाल, जय सेवा। कितनी सुंदर भैमा भई थी, सबको मेरा प्रणाम। गोपाल कृष्ण भगवान। साई सासरे आडरा पुरा हो जावा। साई सासरे आडरा पुरा हो जावा। सोड, सोडा। राम। अब हमार महाराज भी आयगो छ, जतलक बोर जाय पब्लिक बोलो, हमार जाधव गोकुल भिया, ASI हमारे मोटापेरो तीसरे नंबर बेटा हमार ढोलकी मास्टर है, 101 रुपया पारितोषिक देने बदल धन्यवाद। चालू से शुरुआत बंद भी। बाल ब्रह्मचारी आनंद आनंद चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त। करताणी प्यारे सज्जनो, जाधव भोप्या नायक, देर रात भरेरो नामदान, अब घडीक अन्नदान वेवाळो छ, से ग्रामवासी आणि पावणी मंडळ कति भी विये, तो आता स्टेजे कन आणू, अतरा बोलतो हुए हमार छोटे से प्रोग्राम में शुरुआत करन, काई हमार महाराज लोग बोले छ, करताणी। पंढरीनाथ महाराज की। सेवा। हो, सेवालाल ज्ञान गुरुन केगो। हा, नगारा थाळी झांज देगो। कोनी काई? वा, वा। ऊ तो जेन भाटा कच पाषाण। हा, वोन घोरायो। वोन घोरायो। घोरायो रे भिया। करताणी प्यारे सज्जनो, वा, वा। आवडा महान व्यक्ती, आवडा महान संत, तमार हमार माईती, हमार कुळे माईती चलेगो रे। चलेगो, चलेगो। ऊच काम हमार रामराव बापू किदो। किदो, किदो। बंजारा समाजे मासे काई संत वेन चलेगे। चलेगे भिया। करताणी। हा। काई कच? हा बा। जाईल ते दिवस। जाईल ते आठवण। कोनी काई? हा। हुंदुर आठवण रेगीच। हा बा। वो कीर्ती अमर रेगीच हुंदुर। वा, वा। करताणी हुंदुर व्यासपीठे भजन चालरो, भजन। चालरो। मारो लाल ज्ञान गुरुन केगो। मारो लाल ज्ञान गुरुन केगो। नगारा दाई। चुरी राजारी गुनाव धोका खारी। बेटो बेटो बापू लगायो रे हरी। करतानी खूब काई काम कीदो, अतरा बोलेन टेम छेनी। करतानी हमार कविजन भरेसे छ। वंदून सेन अवकाश मळच। कोनी काई करतानी प्यारे सज्जनो, वो सेवा भायार वर्णन कीदे। कोनी काई? करतानी भगवान को, भगवान काय को, संत समागमे धरावे आवडी तातडी परमार्थाची। पची परमार्थेर जागा छ। पच ये परमार्थे कनेती आपणेन संतेर सहारो मळच, संते कनेती देवेर लागच। हनु एक step to step आपणेन भगवाने कन पुचावच, पण साधु संगत लागच, साधु संगत। किम आयो रे। किम आयो रे? काई लायो रे? अंग जान? काई बतायो? क्या लेकर आया बंदे, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बंध के आया जगत में, हाथ पसारो जाईस रा। अभी मोड़ा, जेन जादव भोप्या नायक कच। वा, वा। अतरा काई संपत्ति कमायो। कोनी काई? पच लेगो काई? काई कोनी लेगो। तम हम भी ले जावा छा काई? काई ले जावा छा? क्या लेकर आया था बंदे, क्या लेकर जाएगा? वा, वा, वा। अतरी वात करी तो जीवने जगे। हा, सार्थक कळगो। कोनी काई भिया? वा, वा, वा। करता सद्गुरु बिना सापडे ना सोय। बराबर। ओरे सारू भजन को किम आयो रे। वेतीती लारेरी पुण्याई। वा, वा। हमार महाराज माऊली के राहते, हा, वो। भाग्य कुणाला लागे असे, वा, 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 ज्याचे संती छे त्याले कछ। वा, वा। कोनी काई प्यारे सज्जनो, हो। काई लारे पुण्याई रे, हा, वा। काई लारे रेवनी पुण्याई रे, वा, वा, वा। करतानी आपणेन मानव जन्म मळो। हा। कोनी काई? वा, वा, वा। करतानी प्यारे सज्जनो, हो। येरे सारू संत माऊली के, जो आवडतो सर्वाला, तोची आवडे देवाला। कोनी काई? वा, वा। जो जाणे भक्तीचा जिव्हाळा, तो देवाचा पुतळा। देवाचा पुतळा। वा, वा, वा। करतानी भजन हो किम आयो रे। किम आयो रे। कोनी काई? करताणी प्यारे सज्जनो, आपण ज्यादा काई वेळ यार छे, काई महाराज छ, करताणी एरे सारू बद्रीनाथेर छ ई गवाही। वा, वा। सांभळो रे गोर भाई। हाओ। देवे माई समा जावा रे। वा, वा। करताणी देव, ये कलियुगेर माई देव छेनी। हा, हा। देव स्वरूप छेनी। वा, वा। फक्त नाम मेलगे छ नाम। हा, वा। वो नामच, हा, जेरे सारू। वा, वा। संत माऊली के, वा, वा। नामच चिंतन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे. अरे एकादी गटला सुकागो। हा। ओमा एकादी अंगार काडी पाड दिने सारी गटला बळच। गटला बळच। जो नाम अग्नि असो चीज छ मेरे सज्जनो, वा, वा। एरे माई कतरा भी। कचरो भी है। नामेती बळ जाव, नामेती। बळ। कोनी काई? करताणी। हा। कोई भजलो देवेरो नाम मानवा। नामे बिना बोध मानार। भजो भजलो देवेरो नाम। हे नामे बिना बोध। भजो भजलो देवेरो नाम। नामे बिना। भजो भजलो देवेरो। कोई भजलो देवेरो नाम मानवा। हा, नामे बिना पशु समान. नाम घेता वाया कोण गेला? अशान धरले पाण्या. कोनी काय भाटा तरच पाणी, हा, बरोबर। तम हम का कोनी तरा मेरे सज्जनो? तराचा। राम नाम तो सब कोई गावे, गावे चोर अहो ठाकुर। वा, वा, वा। जिस नाम से दूर हो प्रहलाद तर गए, वो नाम कुछ और। और। पछ उज नाम है कलियुगेम छ करताणी अतरा बोलतो हुयो। हा। मार प्रोग्रामेन आता विराम दाचा। करी चोरी आय कोरी। घरे मुण्यांग एक मोरी। कोण हिंडिया डोरी, डोरी रे देवा। समाधि मेरा। ए अवतरी संते सामो जाणो। पुन्हा वेळ मारे सेवा। वा। समाधि मेरा। हो। करताणी प्यारे सज्जनो, म गायवाळो प्रवीण महाराज तोसम तांडा, मंडल गुड़ीहतनूर, जिल्हा आदिलाबाद, राज्य तेलंगाना। मन सहा माता किदे हमार नंदगामेर झिलकरी मंडळ, आते ताणी हमार 6281164905, हमने कति संपर्क करे हुए हमार JSR 9 channel open करताणी आपण वीडियो देखेन मळ जावच। जेन जय सेवालाल नामे हमार नामदेव राठोड भाऊ YouTube channel plus आजी रिपोर्टर छ। ई सारी देशो देश पूछ करताणी हमार चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो आणि से घंटी दबाओ। आणि बेल मारो। कोनी काई? अतरा करताणी हमार प्रोग्रामेन आता विराम दाचा। जय सेवालाल, जय जेतालाल, जय सामकी माता। अब हमारो गुरुबंधु वसंत महाराज कनाणु अनु विनंती करन।